भोजपुरी में लगातार माई बेटी के नाम धके गाना गावल जाता। ई जवन नया नया यूट्यूबर आयल बारन स जैसे अभी मगहिया जवान सबसे ज़्यादा विवाद फैलावता लोगिन। ई बहुत बुरा लागता। हम मगहिया जवान के जा खुलेआम ही कहे आवतानी कि मगही के हवन सा ना भोजपुरी में आके सबसे ज़्यादा कोनो विवाद छेड़ता तो मगहिया जवान। हर कोई हर समाज के लोग मगहिया जवान के बहुत गरियावता, जौन कि बहुत सही भी करता। कुछ लोग बा लोग जौन मगहिया जवान के फुल सपोर्ट करता लोग। हमूँ भाई राजपूत हैं, लेकिन मगहिया जवान के हम खिलाफ बनिए से कि ओकनी के सबसे ज़्यादा भोजपुरी में विवाद करावता। सब भैया तारा लोगिन से हाथ जोड़ के रिक्वेस्ट बा कि भोजपुरी के बचा ला लोगिन, भोजपुरी के लाज बचा लोगिन, भोजपुरी इंडस्ट्री के बचा ला लोगिन। जहाँ कहीं भी जा भोजपुरी घटिया फुहर सिनेमा के नाम से जानल जाता। आ कहीं गईला पर इतना बुरा लागता कि हम का बता सकतानी। पंकज सिंह गाना गा दिलन, उनका जौन बुझाइल कह दिलन, उनकर अंजाम बहुत बुरा हुई। आवे वाला समय में उनका के बाइकाट कल जाई। ये हमार भोजपुरिया जितना भी दर्शक देखता लोग लोगिन से यह रिक्वेस्ट करें। और एक और हम बात कहे के चाहतनी कि का भोजपुरी में ये होई जेकरा गाना नइखे गावे अब तू सूत उठ के चल जाता गाना गावे। जे आज तक हारमोनिया के सारे गाना नइखे जाना तू चल जाता उठ सूत के गाना गावे। ई कहाँ उचित बा? उ कैसे स्टार हो सकता? उ जे आज तक कहियो रियाज नइखे कइले, शुरू से कुछ मेहनत नइखे कइले, उ जाके स्टूडियो में गाना गाई तो स्टार कहाँ से बन जाई? उ तो माई बेटी के नामे धके नु गाना गाई तो स्टार बनी। तो ये से रउआ लोगिन से यह विनती बा कि जितना नया कलाकार बारन सन ओकनी के गाना सुनबे मत करी लोगिन। गायकी के मतलब हटे अपन बचपन गंवावे के पड़ेला, शुरू से मेहनत करे के पड़ेला, उहो लगन से, तब जाके उ मुकाम मिलेला। जौन आज कहीं ना कहीं भरत शर्मा, खेसारी लाल यादव, पवन सिंह, दिनेश लाल यादव, निरहुआ, ये लोग शुरू से मेहनत कैले बा लोग, बचपन गुजरले बा लोग, तब जाके आज वो स्टारडम मिलल बा जौना के उ लायक बा लोग, जौना के हकदार बा लोगिन। अभी भोजपुरी में का होता है कि नया नया सूत उठ के नौ छटिया सिंगर जाके गा देता रनसन। अब ओकनी के जाके गा देता रन, सोचता रन कि हम रातों रात स्टार हो जाए। तो ऐसे नहीं हो सकत। ई तो माँ सरस्वती के साथ खिलवाड़ होता। तो ऐसे हम यह कहे के चाहें कि जे कोई भी हमारे वीडियो के देखता इतना शेयर मारा लोगिन कि भोजपुरी के हर एक इंसान के पास पहुँचे। आई सीख मिले कि रात सूत उठ के गाना गावे गईला से स्टार नहीं बन सकत। वह विवाद में आ सकता, लेकिन फिर ओकर वही जाके गिरी जहाँ से वो शुरुआत कैले बा। काहे कि ओकरा भी ना लय बा ना काला बा, तो स्टार कहाँ से बन सकता? स्टार उहे बन सकता जेकरा भी काबिलियत बा, उहे लंबा रेस के घोड़ा बन सकता। तो ये से ज़्यादा हम और कुछ ना कहें। अगर ये हमारी छोटा सा वीडियो अच्छा लगल हुई तो लाइक करें, सब्सक्राइब करें, चैनल पर नया बानी तो मिलता नहीं कोनो अगला वीडियो में। तब तक के लिए जय हिंद, जय भारत।